ये टोपीबाज के घर कोन मेर हे जी? आगे में हवय ना। बोलत मैं जानत हूँ। मैं तोला बेवकूफ दिखथंव? गरीब आदमी ल मारथस साले, तोर पाँव म कांटा गड़ा खड़े ही रे। Oh, no, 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 no. ए, टोपीबाज भाई। कोन हे भाई, सुबेरे सुबेरे नींद खराब कर दिए। ए, ऑर्डर में जूता मंगा रहेस का भाई? कौन से जूता हे भाई? ये 30,000 वाले जूता हरे भाई। ए भाई, मैं नहीं लेके जांव भाई, ते अपन कंपनी में रख लेबे, मैं पर के बुध में मंगा लेबे हूँ। अरे आ ना, आ ना, आ ना। अरे मैं नहीं, अरे भाई, आ तो ते, हाँ। अरे आ तो ते, हाँ। ए, एती आ। अरे नहीं आंव। अरे आ तो, आ तो, आ तो भाई। अरे तो काबर भाई, मत खोल, ते कंपनी में इसने लेके भाई, मत खोल। अरे आ तो, आ पहले देख लेती, आ ते पहले। हाँ, मत सुन। हाँ। हमार कंपनी के एक नियम हे। हाँ, नियम हे। जेन आदमी ऑर्डर ला कैंसिल करही, हाँ। तेला तीन जूता देना हे। मैं उस नीला मंगा रहा हूँ भाई, संगवारी मन के बाहर। नहीं, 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 नहीं। ना भाई, हाँ। तो जतका मारना हे घर अंदर कुरिया में लेके मार ले भाई, इज्जत खराब हो जाए। चल, चल, चल अंदर चल तू।